ये आकाशवाणी रायपुर हे। छत्तीसगढ़ी समाचार बुलेटिन के संग शुभा मिश्रा के जय जोहार। अब सुनो आज के प्रमुख समाचार। देश के 16वां राष्ट्रपति पद बर आज मतदान होइस। छत्तीसगढ़ म घलो विधानसभा परिसर म आज विधायक मन ह अपन-अपन वोट डालिन। संसद के मानसून सत्र आज ले शुरू हो गे हे। ए सत्र 12 अगस्त तक चलही। अउ दुरूग म काली रतिहा पानी ले भरे छोटा पुल ला पार करे के दौरान एक कार शिवनाथ नदी म बोहा गे। पुलिस अउ एसडीआरएफ के टीम कार म सवार पांच लोगन के तलाश करत हे। अब समाचार विस्तार ले। देश के 16वां राष्ट्रपति पद बर आज मतदान होइस। नई दिल्ली म संसद भवन अउ राज्य मन के विधानसभा परिसर म बिहनिया 10 बजे ले मतदान के प्रक्रिया शुरू होइस। वर्तमान राष्ट्रपति रामनाथ कोविंद के कार्यकाल इही महीना 24 तारीख के समाप्त होवत हे। छत्तीसगढ़ म घलो विधानसभा परिसर म आज विधायक मन ह अपन-अपन वोट डालिन। मतदान बर विधानसभा के समिति कक्ष म मतदान केंद्र बनाए गे रिहिस। विपक्ष ले सबले पहिली वोट कुरूद विधायक अजय चंद्राकर डालिन। उहें, सत्ता पक्ष डहार ले पहिली मत प्रदेश कांग्रेस अध्यक्ष मोहन मरकाम ह दीन। एकर पहिली मुख्य निर्वाचन पदाधिकारी पी दयानंद के मौजूदगी म निर्वाचन अधिकारी मन ह आज बिहनिया स्ट्रांग रूम ले मतपेटी ला कड़ा सुरक्षा म मतदान केंद्र पहुंचाइन। ए दौरान सत्ता पक्ष के विधायक मोहित केरकेट्टा अउ विपक्ष के विधायक डॉक्टर कृष्ण मुंत्री बांधी घलो मौजूद रिहिन। मत के गिनती 21 जुलाई के करे जाही। जानबा के मुताबिक, राष्ट्रपति पद बर एनडीए ह द्रौपदी मुर्मू अउ यूपीए ह यशवंत सिन्हा ला उम्मीदवार बनाए हे। संसद के मानसून सत्र आज ले शुरू हो गे हे। ए सत्र 12 अगस्त तक चलही। 26 दिन के ए सत्र म 18 बइठका होही। ए दौरान चर्चा अउ विचार बर 32 विधायी काम तय करे गे हे। बढ़त कीमत अउ आने-आने मुद्दा उपर विपक्ष के हंगामा के कारण संसद के दूनों सदन के कार्यवाही आज दिन भर स्थगित कर दे गिस। प्रधानमंत्री नरेंद्र मोदी ह विश्वास जतात हुए किहीन कि संसद के मानसून सत्र उपयोगी अउ सार्थक होही। ओमन ह सबो सांसद ले सबे विषय म गहराई ले चर्चा करे के आग्रह करिन। इही बीच, छत्तीसगढ़ विधानसभा के मानसून सत्र 20 जुलाई ले शुरू होही। 27 जुलाई तक चलने वाला ए सत्र के दौरान कुल छह बइठका होही। आने-आने सामान म माल अउ सेवा कर, जीएसटी के नवा दर आज ले लागू हो गे हे। चेक जारी करे के शुल्क के रूप म बैंक अब 18 प्रतिशत जीएसटी लिही। रोज 1000 रूपिया तक होटल के कमरा बर 12 प्रतिशत कर ले जाही। ई-कचरा बर जीएसटी 5 प्रतिशत ले बढ़ा के 18 प्रतिशत कर दे गे हे। वित्त मंत्रालय ह किहीन कि बिना ब्रांड वाला खाद्य पदार्थ, जेमा अनाज, दाल अउ 25 किलोग्राम आटा बर कोई जीएसटी नइ लगही। प्रदेश के स्वास्थ्य मंत्री टीएस सिंहदेव ह नई दिल्ली म कांग्रेस पार्टी प्रमुख ले मिले बर समय मांगे हे। आज राष्ट्रपति चुनाव म वोट डाले बर विधानसभा पहुंचे श्री सिंहदेव ह पंचायत अउ ग्रामीण विकास विभाग के मंत्री पद ले इस्तीफा ला अपन दिल्ली दौरा ले अलग बताइन। ओमन ह किहीन कि उखर दिल्ली प्रवास पहिली ले निर्धारित हे। ए दौरान ओमन ह गुजरात चुनाव के मुख्य ऑब्जर्वर अशोक गहलोत डहार ले 20 जुलाई के बुलाए गे बइठका म भाग लिही। श्री सिंहदेव ह किहीन कि ओमन विधानसभा सत्र म घलो भाग लिही, फेर 21 जुलाई के ओमन सदन म उपस्थित नइ हो पाही। दुरूग म काली रतिहा पानी ले भरे छोटा पुल ला पार करे के दौरान एक कार शिवनाथ नदी में बह गिस। अतिरिक्त पुलिस अधीक्षक संजय ध्रुव ह बताइन कि घटना के जानकारी मिलत ही पुलिस अउ एसडीआरएफ के टीम कार म सवार लोगन के तलाश म जुट गिस। जानबा के मुताबिक, कार म करीब पांच लोगन सवार रिहिन। ए सबो झन अंजोरा ले दुरूग आवत रिहिन। रेस्क्यू ऑपरेशन म तीन बोट नदी म उतारे गे अउ कार के संगे संग ओमा सवार लोगन मन के तलाश करे जावत हे। नदी म तेज बहाव होए के कारण रेस्क्यू ऑपरेशन म लगे जवान मन ला काफी दिक्कत आवत हे। उहें, राजनांदगांव जिला म छुईखदान के छिंदारी बांध म नहाए के दौरान लापता एक युवक के शव काली बरामद कर ले गिस। छुईखदान पुलिस अउ गोताखोर मन के संग दुरूग के एसडीआरएफ के टीम 2 दिन ले बांध म डूबे युवक के तलाश म जुटे रिहिन। पुलिस ह बताइन कि मृतक अपन दोस्त मन संग शनिवार के बांध म नहाए बर गे रिहिस। इही दौरान ओहा डूब गे रिहिस। छत्तीसगढ़ी समाचार बुलेटिन आप मन आकाशवाणी रायपुर ले सुनत हव। छत्तीसगढ़ के खबर ले हे आपके वास्ता, अउ खबर के विश्वसनीयता ले हे हमर वास्ता। आकाशवाणी समाचार रायपुर के प्रादेशिक समाचार बुलेटिन के संगे संग हमर समसामयिक कार्यक्रम आप रेडियो के संग अपन मोबाइल म घलो सुन सकत हव। आकाशवाणी समाचार फेसबुक, ट्विटर अउ यूट्यूब में घलो हावय। हमर फेसबुक पेज हरे छत्तीसगढ़ news on AIR, Twitter handle CG AIR news अउ हमर यूट्यूब चैनल हरे छत्तीसगढ़ एआईआर न्यूज। तो अब रेडियो के संगे संग आपके मोबाइल के माध्यम ले हम आप तक पहुंचत हन। छत्तीसगढ़ के हर खबर बर सुनत रहव आकाशवाणी समाचार। सुनइया मन ला बता दन कि आजादी के अमृत महोत्सव पर आकाशवाणी समाचार डहार ले राष्ट्रीय स्तर म राखे जात प्रश्नोत्तरी के तहत आज के प्रश्न हे, कोन स्वतंत्रता सेनानी हा ब्रिटिश राज के खिलाफ भारतीय मन के आक्रोश अउ शिकायत ला स्वर देने वाला अंग्रेजी साप्ताहिक the crescent के शुरुआत करे रिहिन? श्रोता मन अपन उत्तर व्हाट्सएप नंबर 8826546262 या ईमेल आईडी amritmahotsav@prasarbharati.gov.in म भेज सकत हे। भाग्यशाली प्रतिभागी ला विजेता के रूप में चुने जाही अउ काली के समाचार प्रभात म विजेता के नाम के घोषणा करे जाही। विजेता ला ई प्रमाण पत्र अउ सांकेतिक पुरस्कार दे जाही। सावन के पहिली सोमवार के आज शिव मंदिर म भक्त मन के सैलाब उमड़ पड़िस। श्रद्धालु मन ह भगवान शिव के जल अउ दूध ले अभिषेक करके विशेष पूजा अर्चना करिन। राजधानी रायपुर में कांवड़िया मन ह महादेव घाट स्थित हटकेश्वर महादेव म जल चढ़ाइन। उहें, बुढ़ेश्वर महादेव के संगे संग आने-आने शिव मंदिर मन म घलो बिहनिया ले भक्त मन के भीड़ लगे रिहिस। जगदलपुर के इंद्रावती तट म स्थित महादेव मंदिर, झाड़ेश्वर मंदिर, बोधघाट कॉलोनी के शिव मंदिर के संग कतकोन शिव मंदिर मन म पानी गिरे के बाद भी श्रद्धालु मन के भारी भीड़ देखे गिस। उहें, कबीरधाम जिला के भोरमदेव मंदिर म जल अभिषेक करे बर आज कवर्धा ले 18 किलोमीटर के पद यात्रा निकाले गिस, जेमा कांवड़िया मन के संग बड़ संख्या म श्रद्धालु मन शामिल होइन। उहें, राजिम के कुलेश्वर महादेव, चंपारण के चंपेश्वर महादेव, ब्रह्मनी के ब्रह्मेश्वर महादेव, सिरपुर के गंधेश्वर महादेव अउ जांजगीर चांपा जिला के खरौद स्थित लक्ष्मणेश्वर महादेव मंदिर के संग प्राचीन शिव मंदिर मन म घलो आज विशेष पूजा अर्चना करे गिस। रायपुर जिला म हरियाली बढ़ाए बर सावन के पहिली सोमवार ले आज वृक्षारोपण महाअभियान हर घर हरियाली शुरू करे गिस। मुख्यमंत्री भूपेश बघेल ह ए मउका म अपन रायपुर स्थित निवास म रुद्राक्ष के पौधा लगाइन। जानबा के मुताबिक, ए अभियान के अंतर्गत घर-घर म पौधा के निशुल्क वितरण करे जावत हे। जिला प्रशासन ह लोगन मन ले अपील करे हे कि ओमन ह जादा से जादा संख्या म ए अभियान में भाग लेवे अउ एक पौधा जरूर लगावे। संगे संग ओ पौधा के सुरक्षा के जिम्मेदारी घलो ले। ए दौरान वन अउ उद्यानिकी विभाग डहार ले ग्राम पंचायत, नगरीय निकाय कार्यालय म पौधा उपलब्ध कराए जावत हे। एकर बर शासकीय कार्यालय म स्टॉल घलो बनाए जात हे। अब थोरकुन समाचार सार म। स्वतंत्रता संग्राम सेनानी अउ छत्तीसगढ़ म किसान सत्याग्रह के प्रणेता बाबू छोटेलाल श्रीवास्तव के आज पुण्यतिथि हे। मुख्यमंत्री भूपेश बघेल ह बाबू छोटेलाल श्रीवास्तव के योगदान ल याद करत हुए किहीन कि उखर नेतृत्व म शोषण अउ अन्याय के खिलाफ किसान मन ह कंडेल नहर सत्याग्रह करे रिहीन। सुप्रीम कोर्ट के कॉलेजियम ह छत्तीसगढ़ हाई कोर्ट म दू अउ जज के नियुक्ति मंजूरी दे दीन हे। एमा एडवोकेट राकेश मोहन पांडे अउ न्यायिक सेवा ले जुड़े राधाकृष्ण अग्रवाल के नाम शामिल हे। कॉलेजियम के मंजूरी के बाद शासन डहार ले एखर नियुक्ति के आदेश जारी करे जाही। अउ जीआर चंद्रा छत्तीसगढ़ प्रदेश तृतीय वर्ग शासकीय कर्मचारी संघ के नवा प्रदेश अध्यक्ष निर्वाचित होए हे। उहां विजय लहरे ग्रामीण कृषि विस्तार अधिकारी संघ के प्रांत अध्यक्ष चुने गे हे। आखिर म प्रमुख समाचार एक घौं फेर। देश के 16वां राष्ट्रपति पद बर आज मतदान होइस। छत्तीसगढ़ म घलो विधानसभा परिसर म आज विधायक मन ह अपन-अपन वोट डालिन। संसद के मानसून सत्र आज ले शुरू हो गे हे। ए सत्र 12 अगस्त तक चलही। अउ दुर्ग म काली रतिहा पानी ले भरे छोटा पुल ला पार करे के दौरान एक कार शिवनाथ नदी म बोहा गे। पुलिस अउ एसडीआरएफ के टीम कार म सवार पांच लोगन मन के तलाश करत हे। एकरे संग छत्तीसगढ़ी समाचार बुलेटिन इहें सिरावत हे। जय जोहार।